आशु ए, ए बूंद आगी, किमे मोटर माटर ढक दे। भीतर बड़ी रहगी, बेरा है ना के। विक्की, आगे बेटा। हाँ माँ। हाँ बेटा, मींह में भीज गया, तू बीमार हो जाएगा। किमे छतरी छतरी ले जाया करे। ए माँ, छतरी ने फूकण है, मैं पहले थक्या थक्या हूँ, तन्ने बेरा है, मैं भीतर जाऊँ हूँ, आराम करूँगा थोड़ी देर। ठीक सै बेटा, कर ले आराम। हारया थक्या आया सै, मन्ने तो काम ही हो सै। भाई, माँ, बूंद आण लाग री, किते तिसळ के पड़ जाएगी, बैठ क्यों जा ना आराम तै? काला मुंह आला, तू पैदा करया ना, उसे दिन तिसळ की पड़गी थी माँ तो, निरभाग। के माँ, तू आप किसी बात करी जा सै, कोई बार राजी बोल लिया कर मेरे तै भी, ठीक, मैं भी तेरा छोरा ए तो सूं। राजी बोलण के तेरे ऊपर बिजली गेरूं सूं, हैं? घणी ए राजी बोलूं सूं, तो सै भी राजी बोलण का। क्यों, मन्ने के कर दिया माँ? क्यों? तेरे कर्म तो इसे सैं, तेरे ठोकरां की मारूं तीन टेम। हाँ, तीन टेम मन्ने खाण ने दिया करो, अच्छा चौपर हो जांगा। खाण और किसे का जा सै, हैं? आड़े गिटका होगा। बस, बैठ दी होगी शुरू। तन्ने थोड़ी बहुत शर्म आवे सै के? पूरा खागड़ हो रहा सै तू। ठंडी हांडी जा टांग भिड़ांदा गाळां में, किमे दो आना का धंधा टोह ले ना। के माँ, काम कर ले, काम कर ले, 100 फार्म भर राखे सैं, किते नौकरी लागूंगा, जिद्दे तो बात बणेगी। अर एक बात बता, मेरा बड्डा भाई कमाण लाग रहा, मन्ने के जरूरत सै? अर दिहाड़ी मजदूरी अपणे कने हो कोनी भाई। लेफ्टिनेंट लागेगा जिब्बे काम करेगा, तन्ने बेरा सै विक्की के ऊपर कितनी जिम्मेवारी सै, अर तो थोड़ा बहुत तू भी करे ना, पूरा सारा लागे घर में। कित बात ने ठा के ल्याई सै, विक्की के ऊपर कितनी जिम्मेवारी। माँ, कौन सी गोद लेके छोरी ब्याह दी, अक बात छुच्छे करणे सैं उनके। तै तो गाइड दिया है ना, हांड रंडा कोई भी ना उतर तने। बेचारे ने केरा कितनी मिन्नत करी सै, अर जिब जाके ब्याह गया सै, यो आसान तो गया है होया। ठीक सै, ब्याह तो गया ने, रंग का तो काला सूं, फिर देश हांडे था। तो भीतरला का भी काला सै। माँ, इसी छोटी छोटी बात के लिए पां दाब दे तेरे। बस, दब रहे सैं मेरे पां, एक और ना मर जा, अर भवासा ने कह दे, रोटी घाल देगी मेरे। फिर घाल देगी माँ, और घंटे रुक जाओ एक बार। क्यों? मरया पाछा घाल लेगी, भूख लाग रही सै। माड़ी बहुत भूख ने कंट्रोल भी कर लिया करो तम। ये शिक्षा देण ने रहण दे। तू तो करे कोनी किमे, कर मुंह सुनो और बना दे। ईब ना की सोई है माँ, तू पां दबवा ले, सिर दबवा ले, के सारी बार खाण खाण का राख्या करे है? वा तो सोगी, और तू रोटी घाल दे। ना, मैं तो उसने जगा दूंगा माँ। तेरी के सै हिम्मत उसने जगाण की? हाँ। जा, खड़ा हो ले। ले, मैं बाजार में तै ल्या दूंगा खाण का तने। बिना पीसे का होगा सब किमी, हैं? खड़े कोनी होंदा मैं। माँ, देख, कितना पीट लिया, ये भी तो किमे सहन कर ले थोड़ी बहुत बात ना मेरी ना। अरे मैं सारी ए करूँ सूं, मन्ने तो शर्म आण लागी। एक बात तो सै भाई, तै पैदा होया था ना, जिब तो मन्ने तो इतनी शर्म आवे सै, कदे तेरे मामा के भी ना लेके गई। हाँ, क्यां ले जा थी, ठीक, ले जाण ने विक्की था रे। हाँ तो था ए, विक्की तो सुथरा छोरा था, शुरू तै, आज भी देख ले। और तू एक काम धंधा कोनी करे, ऊपर तो तन्ने खाण में बढ़िया चाहिए, और फिर रही हुई लुगाई ने कोनी करे। राम ने भी खा लिया खून। आगे के? और यार, भयंकर बारिश होने लग रही, मैं तो सही पहुंच गया पहले। रुक जाओ, भीज गए होगे सारे। और के? और के, मंदिर ते न्यू कहे थे, माओ ले जाया कर छतरी। बेरा नी के चार घाल लगा उसका, फिर छिकम छिक हो जाएगा। ले पकड़। इना छतरी में सही साफ हो तो। हाँ, फिर जुकाम खांसी होती है, नी तेरा बाहर नहीं लागदी। मैं एक काम करूँ, अदरक आली बढ़िया सी चाय बना ल्याऊँ। पी लूंगा मैं, के नाटूं तने। हाँ, और शाम ने सोते आनी फिर मेरी माँ न्यू कहा करे, जब सर्दी जुकाम हो जाए ना, तो बेसन का हलवा घणा काम करया करे, वो बना के देना पड़ेगा ना, एक महीना रसणक फेंकता हांडिए। कोई ना, तेरे काम आ जाएगा। सॉरी यार, मजाक करी जांगे। और सात घड़ी माँ धोरे बैठ जांदा। माँ धोरे बैठूंगा यार, मैं भीतर कोनी बड़ा, उस तै पहले लगी, भीज गया मेरा बेटा, छतरी ले जाता। अरे माँ, मैं कमरा में जाऊंगा, पहले थक रहा हूँ, आराम कर लेने दे मन्ने थोड़ी देर। तो माँ सै, माँ ने तो चिंता होएगी। चिंता तो मेरी लुगाई ने भी रहा है, पर करूँ के? चल मैं चा ल्याऊँ बना के, पूंछ ले इतने। बेरा ना यो काम धंधा कद लागेगा। देख, यो बड्डा बेटा आया सै, कितनी प्यार तै बोली सै, अर इसने कति भी प्यार तै कोनी बोलै। लाग जा तो बढ़िया है, मेरा भी काम छूट जा, सारा काम करूँ सूं नौकराणी की ढाला। अर सारया नै आराम मिल जा सै, अर मन्नै एक मिनट का भी आराम कोनी मिलता, फुर्सत ही कोनी। हाँ, आ गए। मैं तो आ गया। फिर मैं न्यू सोचूं हूँ, अब तूने प्याजां के लिए बतलावा है कि खुद ही बतलाने लग रही है? किसे तै कोनी बतलाती मैं। इन भीतां तै बतलाऊं सूं, आई बात समझ में कि मैं काम धंधा क्यों ना कर लेता, अक न्यूए जिंदगी खराब करेगा मेरी। जिंदगी क्यों खराब करूंगा, लाग जाऊंगा नौकरी, सारे काम ठीक हो जाएंगे। हाँ, ये बात सुनते सुनते मन्नै एक साल हो गया, अर इब एक दो साल और काट दिए। तू भी माँ की ढाल की लाग ली, के कहना चाहो बता दे। कहना के चाहूँ थी, ठीक कहूँ सूं कि मैं काम धंधा कर ले, इस घर में तेरी भी इज्जत हो जा और मेरी भी हो जा। देख्या माँ उसनै क्यूकर कितने प्यार तै बोले थी, पर मन्नै एक बात बताओ, उसनै इतने प्यार तै बोले और तन्नै इतने कड़वे बोल बोले, क्यों? बस माँ की आदत है इसी। आदत ना है, जो बात सै वा बात बता दो। अक नौकरी ना लाग रही कि मैं काम धंधा ना करते, यो एक कारण है। फिर न्यू बता, जिब मैं कमाण लाग जाऊंगा, मेरे ताईं भी राजी बोलेगी, इस घर का खर्चा चलाण लाग जाऊंगा ना, सब किमे ठीक ठाक हो जाएगा। रहण दे, मन्नै तो किमे और ए बात लागे सै। मैं भी तो घर का सारा काम करूँ हूँ, मन्नै तो प्यार तै कोनी बोले। फिर सारा लिए बोल, काम कर रहा है, प्यार तै तन्नै क्यों कोनी बोले? अरे एक काम कर तू, सारा काम एकली क्यों करया करे तू? भाभी नै भी कह दिया करे। अच्छा, मैं कहूंगी उसनै काम कर ले, उसनै कोनी दिखता कि आशु सारा काम करे, दुखी होई रहवै है। पर थमनै तो कहनी, वे भी कह दे, तू भी कह दे, जा, क्यों मेरा माथा खराब करे सै। 2 मिनट बैठ दिया, तेरा दिमाग खराब हो गया। माँ धोरै बैठ जाऊं, उसका दिमाग खराब। भाई मुंह तै बोल रहे कोन्या, कित कुरड़ियां पे जाके बैठ जाऊं, ठीक रहेगा। जै एक दो साल नौकरी ना लागे ना, कुरड़ियां पे बैठण जोगा सै, आई बात समझ में? ठीक सै, भागवान ताती ना होवे, या सब्जी बना ले, तू खा के मैं तो लिकड़ जाऊंगा, थारी सुन। कित लिकड़ जाएगा? तासां आळा धोरै बैठ जा है ना, और कित गाल में हांडी जा है, क्यों चप्पलां नै भी तोड़ै है, ये और दूसरे दिन 100 रुपया की ल्यावै सै। तमने बस रुपये रुपये दिखे, तमने रुपये कमाई देना जाना, जित मेरी इस घर में इज्जत होगी तो ना होए कोनी। तो कमा के ल्या ने, टिक्की बिंदी के भी तेरी भाभी धोरै मांगू सूं। अरे माँ, कित जा रही थी? अरे बेटा, सुनार कै गई थी। के बात है, के घड़वा ल्याई बुढ़ापा में? अरे मेरा के घड़वाऊं थी, मन्नै के करणा सै इब। तो के करण जा रही थी? तेरी भाभी खातर ल्याई सूं, देख ना। माँ, लुगाइयां के, मेरे भी ना होए, मेरी भी चैन चून बनवा दे। लुगाइयां के, तू पहर ले। मैं तो को पहरूं ना। फिर चैन चून बनवा दे, किमे काम धंधा तो करो कोनी, तुम्हारा शौक है, क्यां की चैन बनवा दियो? इब्बे काम धंधा करण लाग जाऊं, इब्बे पढ़ाई पूरी होगी मेरी, पढ़न तो लाग रहा। पढ़णिये बालक भी अपना खर्चा जोगा थोड़ा बहुत काम कर ले सैं। तो फिर वो खर्चा जोगा काढ के नै, फिर वो पढ़ाई में रह जा है। हाँ, पढ़ाई में रह जा सै। देख लूंगी कितना बड्डा अफसर बनेगा तू। देख लिए, पढ़ाई पूरी होण दे, जा नौकरी नै लाग जाऊं ना। बस तो इब टूक खा और पढ़ाई कर, घणा ध्यान ना दिया कर घर में। माँ, ओड़ां नै बोले, ओड़ां नै छो म्ह आई रहे। अरे के करूं और, छो म्ह ना आऊं तो तम लाड करण जोगे सो के? क्यों, के कर दिया इसा? तन्नै सारी चीज लेके दूं सूं ना। तो देवे तो, बस मन्नै मजाक करणा है तो के चैन बनवा दे। कोई बात नहीं बेटा। क्या तो पक्का होया है तू? किमे ना भाभी, थारे वो ले आई है, के है ये? के ले आई है? मनीता, देख नै बेटी, सोने की पूरी 2 तोले की सै। अरे माँ। सुथरी बहुत लागेगी बेटी तेरे मोटे मोटे मुंह पे। मेरे खातर ले आई है? और बेटी, तेरी खातर ल्याऊं। देखे सुनार कै एक तै एक इसे इसे डिजाइनां की थी। बेटी, सोना भी घणा सै और सुथरे भी देख किसे सैं। तेरे पसंद आए के ना? पसंद तो आ गए माँ, पर एक जोड़ी क्यों? माँ, आशु खातर भी ले आती। हाँ। बैठ जा ना। मेरे सिर पर बैठ जा, मंडासा मार लूं। आए माँ, न्यू क्यों बोल्या करे तू, खाऊ पाड़, खाऊ पाड़, मेरे बाल ए रे। और तेरे बाल ए। तेरे पसंद हो तो। हम्बा ले ले, बावड़ी और सै के। माँ, मन्नै सुथरे लागे हैं, मैं पहरूं। तन्नै तो कह के, के सुथरा लागे सै, मन्नै पकड़ा। आए माँ, न्यू दो बात क्यों करे, दे दे भाभी तै। अच्छा, दे दे भाभी तै। 10 रुपया का काम कोनी करे इसका खसम। है ना, खाना चाहिए चंगा चंगा, ऊपर तो गहने चाहिए। तो खसम तो कोनी करदा, मैं तो करूँ माँ घर का सारा काम है। के आग करे सै? सारा काम या बहू करे सै, और तेरा तो करे उड़ा मन्नै भाव भी कोनी। माँ, ना काम करता जरूरी थोड़ी ना, किसे का थोड़ा बस का हो, किसे का घणा, पर न्यू अच्छी बात थोड़ी ना माँ। मैं तेरी खातर ले आई सूं, और तू पकड़। अरे माँ, मेरा खसम तो बेटा भी सै थारा वो। एक आधी चीज थारा घर तै भी लिया करे, सारी मैं ए बनवा दूँ। देख ले मनीता, माँ भी टोंट मारे है, इसनै सारा बेरा है मेरे घर क्यां का किसा ब्योंत सै। ब्योंत बनाया बना सै, आगी समझ में, उनकी तो नीत खराब सै, उन्हें दे कितना ए द्यो, खाऊ पीऊ सै घर के। माँ, क्यों गैल पड़ रही भाभी के? के गैल पड़न ना, किमे या गाड़ी सै? भाभी, कोई बात कोनी, तू टेंशन ना ले, असली ना तो नकली ल्या दूंगा सांझ नै। हाँ, 10 रुपये आले ल्या दिए। माई, सारी हाण क्यों गैल पड़ी रहा करे? आए बेटी, तू न्यू बता, घर का काम का सूर इसनै नहीं है, ऊपर तो टिंगर नै किमे नहीं करना, इतनी कहूँ सूं, हांडै सै, अच्छा, बढ़िया बढ़िया पहरना चाहिए, बढ़िया बढ़िया खाना, सब क्यां की रीस करेगी या। सारा काम या ही करे है माँ, मन्ने तो ऊँ भी हाथ ना लगाण देंदी क्याहें के। बेटी, फेर के स्यान करे सै? अर मैं तो तन्ने न्यू कहूँ सूं, भैंसां का गोबर इस्से पे गिरवाया कर, वा गोबर गेरण खातर लगा रखी ना, उसने हटा आ तड़के। देख ले भाभी माँ के काम, वा करे है तो भी उसका स्यान कोनी, पर तू खुद मुंह तै कह मैं ना करदी, फिर भी तेरा स्यान है। अरे तू चुप रह, तन्ने कोई मतलब कोई ना, घर में कौन करे सै, कौन ना करे सै। ठीक सै माँ, आऊँ सूं मैं। अर तन्ने तो सब किमे मिले सै, दूध भी, घी भी, रोटी भी। मेरे गैल ना पड़े, मिला है तो के स्यान करे है, बेटा सूं तेरा, देवेगी। हाँ, बेटा सूं तो सिर पे बिठा लूं, मुंडासे मार मार तन्ने, हैं? काम के ना, काज के ना, कह्या करूँ सूं ना, अक किमे कर ले भाई अशोक। सर ले रही के चौतरा ले रही है, भोगी से ताके मुंडासा मार के बिठा लूं सर पे। चौतरा ए सै थारी माँ का तो, तन्ने तो खून पी राख्या सै। तारी भाई कस कही ये दो बात है। मेरे गैल ना पड़े, मैं किसे तै किमे कोनी कहूँ, ठीक सै ने? क्या ना कहवे, अब तू भी ना आइए, तन्ने मैं बताऊंगी। टींड शीशा, हर एक से हो रहे सैं। अर फेर मेरे वनीता में कितने गुण सैं, पाँ दाबे, कड़ मसळ के नुहावे, सिर में तेल लगावे, अर वा तो ये चाली जागी बांगी बांगी। अर छोरा विक्की, देख ले, आंदा भी जांदा भी, कह्या तै के हो सै, बालक तो पछाणे जा सैं, अक कुणसा सेवा करेगा अर कुणसा ना करेगा। के कहो थी बेबे, मैसेज करया तने, परले कमरे में तो थी मैं। हाँ तो ठीक सै, परले में थी तो। ले, तेरे पसंद है और तू पहरी ने। ना ना बेबे, रहण दे, माँ देख लेगी ना तो मेरी गैल कलेश करेगी। देख, तू मेरी छोटी भाण की तरह है, अर मैं माँ के आगे न्यू कोनी बोलती। खामखा ने माँ क्यों कलह जगाई, या तो समझे कोनी इन बातां ने, तो आपां ने तो समझना पड़ेगा। ठीक कही है उसने, म्हारा के ब्योंत सै, अर तू मन्ने देवेगी ना, अर मैं पहरूंगी, माँ फेर कानां में तै काढ़ लेगी। मन्ने जरूरत कोनी, मैं न्यूए रह लूंगी। वो काम मेरा है, मैं तेरे जेठ तै कह के सेम डिजाइन की बनवा लूंगी। फिर मैं के कहूंगी कि तू कित तै ल्याई, न्यू पूछेगी तो? न्यू कह दिए, न्यू को नकली के है, आजकल न्यू 150-150 रुपया में मार्केट में घणे बिके हैं। देख ले बेबे, कदे खामखा ने तेरी जान ने भी रोले हों और मेरी जान ने भी। देख आशु, आपां दोनों दुरानी जुठानियां ने सदा कट्ठा रहना है, रहना है। अर माँ का के है, 2-4 साल की है, या तो तड़के मर जाएगी। अपने मन पाटेंगे तो अपने ही तकलीफ होवेगी वो चीज। या बात तो ठीक कहवै है। अर मनीता, एक बात बता, तेरा देवर काम कोनी लागदा, उसमें मेरा के खोट सै? मैं तो काम करूँ हूँ घर ने। तो तेरा जेठ रहा, क्यों टेंशन लेवे है? अर मैं तेरे गैल हूँ हमेशा, समझी? ठीक सै। हंसती रहा कर, बस तू मन्ने हंसती देखनी चाहिए। हाँ, मेरे प्रति कदे भी उल्टा सीधा ना सोचिए। कदे तू न्यू सोचे, अक भाई या काम कोनी करती या फिर मैं घणा करूँ। मैं न्यू सोचूं यार, कलह बूझी रहो ना, उतनी ही बढ़िया है। और के, और काम कुम की टेंशन ना ले, वो तो मैं आप पे कर लूंगी। ठीक सै। घर घर का तू संभाल्या कर, और डांगर भैंसां ने मैं अपना आप संभाल लिया करूँ। ठीक, मैं चाय बना ल्याऊँ फिर। तू चल, मैं भी आऊँ हूँ। रोटी सब्जी गैल बना लेंगे दोनों। इब तो अब उधर जा रही की थोड़े। मुंह फुलाए बैठा है, देख, के हो गया इधर? किसा मुंह फुलाए बैठा हूँ यार, तन्ने के बेरा कोनी बिके? के हो गया तो बता। और घर ने बड़ते यार सौ सुनने पड़े हैं। तो भाई घर ने बड़े क्यों सुना, तू अपना काम धंधा देख ले कोई यार, तन्ने बेरा है माँ का। माँ का तो बेरा है, तू एक बात बता, ये इतने फार्म भर राखे, खर्चा लगा राख्या है, बस या ले छोड़ के बैठ जाऊं मैं। मेरी बात सुन भाई, फार्मां का तो इसा काम सै, सरकार के ऊपर बात सै, नौकरी मिलेगी जब मिलेगी, नहीं करांगे तो वाए बात सै, वो कहा कोनी करे, बोला थोड़े पड़े तो पत्थर भी भारी हो जा भाई। और किते नौकरी लाग जाए ना प्राइवेट, तो घर में शांति हो जाएगी। नहीं माँ का तन्ने बेरा है, लाग गया तो भी न्यू कह होगी, नहीं लाग गया तो भी कह होगी। पर भाई, माँ तो इसके इसके काल मेरे गैल पड़ ली, मैं बोली तू भी लाग जा, बता, मेरी पढ़ाई पूरी हुई कोनी रे। तो आपां तो शुरू तै देखते आए हैं यार, मैं छोटा जब तै आया करती माँ। भाई विक्की, एक काम कर फिर, तू कर ले फिर किते कंपनी में बात तू यार, मैं तो कर लूँगा नौकरी। यो तो मैं रोना रोने लाग रहा हूँ यार कि प्राइवेट लगवा दूँ, प्राइवेट लगवा दूँ, तो मानता तो कोनी फिर। ना भाई, मैं सरकारी देखूँ, सरकारी देखूँगा यार, सरकारी मिले कोनी, प्राइवेट आपां करां कोनी, तो के है फिर, किमे कोनी, कलह रहे घर में। सही है, और कितने दिन तेरे कन खर्चा लेऊंगा, तेरा जी को पाओगा यार। ये उल्टी बात ना करया कर। हाँ। कितने दिन खर्चा लेऊंगा, थारे खातिर तो कमाऊँ हूँ, मन्ने एक गैल लेके जाना है। भाई, गैल कौन ले जा है? आड़े रहना सब के में, फिर माँ के कोनी समझ में आवे। छोड़ तू, इन बातों की टेंशन ना करे, बस तेरे जो कही है ना वो कर ले, और मैं कर दूंगा तेरी नौकरी की बात भी। बस तो मेरी नौकरी की बात कर देगा ना, के इस घर में मेरी इज्जत होए जा। इज्जत तो सही यार घर में, किसी बात करने लग रहा है अशोक तो भाई। किसी इज्जत है, ये तो घर में पांच होने जितनी बोड़िया भी ताने से मारन लागी, अक दो अन्ने कमाण लाग जा। ए भाई, के बात होगी? भाई तो ना मारदा, और कहंदा तो भाई तो 100 का लेके दिखाऊं। हाँ, बस तेरे तो ठंडे की आग लगी रहा है। छुट्टी होए पाछे भी दो तीन ठंडे पी जास तू। सुन, बालकां की बात का बुरा ना मान्या कर, आराम ते प्यार ते बैठ के समझा दे, सब सही होगा। और मैं करवा दूंगा किते ना किते नौकरी की बात, ठीक सै? यहाँ सस्ती आइसक्रीम मिलती है, थोक में आइसक्रीम मिलती है। भाई, इसको ऊपरी फटकार हो रही थी। किताब लेकर उसमें पढ़ लिया कर, इसा पढ़े सरी दिखा है मन्ने। ए बाला ताई बेचारी न्यू लिख रही है किवाड़ पे, आइसक्रीम बेचा है, कर लेण दे थोड़ी देर प्रचार। प्रचार वाला आया। सुन ले रे, ऑरेंज 5 की 2, चोकोबार 5 की 1, कोन 15 का 1। तेरे नुक्का नू मारूंगा ओठ पे। चपर चपर चाले जाया जबान। इतना दिमाग पढ़ाई में लगा ले ना तो पास हो जाता। दो मेरी यारी सै इबके। शर्म कोनी आ थोड़ी बहुत? बकवास कितनी करवा ली इस पे। देखा है बांगर ऊँट की ढाल में होना सब है। माता इतने बात में पास हो गया सारे। यो? हाँ। देख, ये फोटो खींच रखे मैंने रिपोर्ट कार्ड की। देखिए कितने नंबर हैं ये। अरे, फिर झूठ बोल के तू भी जमा इज्जत कमाण का चक्कर में हो रहा भाई यो। अरे सुन, एक काम करिए, उसके चल जी संजय धोरे। हाँ। और उसमें मेरा किधर का है 15,000। अच्छा। हिसाब रह रहा था। हाँ। वो देगा तना लिए। फिर मैं जाऊँ भाई। भाई, रुपया रुपया का हिसाब तो ही करे है। न्यू कह मैं जाऊँ, कद तक पहुँचेगा उठे? 15,000 का तो 2 मिनट में जा लूंगा। तो 2 मिनट में जा लेगा। भीतर जा। काउंटर पर का दिखा कोनी? अरे बैठ अपना, चल भीतर आराम कर ले, खड़ा हो ले। देख लेना, कल मारा है लोग काउंटर पर दिखा कोनी तू। तो खड़ा हो ले, नहीं मैं मारन लग गया जब। खुद देख ले। सुन मेरी बात, रुपये तो लिए तू, और मैं वो मेरा चंद्रपाल वाला छोरा धोरे जाके आऊँगा, वो भी कहा था, हाँ, फिर मैं कोई कंपनी में तेरी एडजस्ट कर दूँगा। हाँ, देख ले, कर हो जाएगा, नहीं, मन तो कराऊंगा। ठीक सै, तू जा करने है। ए बाला, राम राम, आजा, चाय पी के जाइए। हाय, आजा, आजा, कदे भी कोनी आवा, आए थी। चल बाण। हाय, तेरी सुणा, मेरा तो ठीक सै हाल। बाण जमा ठीक सै, और छोरा का के ज्ञान सै? हाय, ज्ञान न के, बीमार सै सुसरे, पर तेरे बहू ना दिखदी। म्हारी बेबे पीहर जा रही सै, मका एक दो दिन जाई जुई, चल जा बेबे, कोई आंट कोनी, बालकां नै मैं संभाल लूंगी। ठीक सै बाण, मेरा तो तने बेरा ए सै औलाद का, एक वो विक्की विक्की सै, वो कमावै सै, अर सारा घर चाल रहा सै। अर इब इन्नै इसी बदी करा किसे दो टिंगर, एक तो यो अशोक, किम्मे काम कोनी करे, सारा दिन गट्टे भिड़ांदा हांडै सै, पढ़ लिया, लिख लिया, काम की तो सोचदा ए कोनी। सारा दिन न्यू ही हांडी जा, कदे उस बालकां धोरे, कदे उस बालकां धोरे। न्यू लक्की। हैं? किन्नू कोनी वे, किम काम कर ले, काम करण का सै, घर में गुजारा किस तरह होगा? के हो था? वाए बात सै, छाती फूकणी सै, रोज कह ले सै, आज भी काम देखण गया था, मिल्या कोनी, आज भी देखण गया था, मिल्या कोनी, के रोजे ना मिल्या करे? धमकाया करी न, सिर पर ना धरे। धमकाऊं तो के थोड़े सूं, फिर वाए बात सै, खून बढ़ी जा सै। अच्छा, रही खुई या बहू म्हारे, या बिजली, हाँ। या अपना पीहर जान है, किमे सहे कोनी इसका आगा आग ना गेली पूरा, ना कोई इसने बुलावे और ना या लकड़ की झाड़ तक हुआ। ये तेरा ही खून पियोगी, तन्ने सीमा सीमा देने पड़ेंगे सूट। हफ्ते 10 दिन, महीना, 20 दिन, साल में, 2 साल में, कदे तो जा। कह थी एक दिन, नू बोली, मेरे को कोन जा, म्हारा घर तो कमजोर सै, मैं कित्ते लिया के दे सूट। कित्ते कमजोर कोनी, नीत खराब सै सुसरिया की। इसने किमे देखी है राजी कोनी। हाँ, आड़े तै ले जान तो ठट्ठा धर ली सब। नीत खराब सै, फिर उसका किम कंट्रोल करे, उसने काबू करे, घणी सिर पर ना धरे। ए, कितनी की दबड़काऊं, मट्टी इतनी और जब बेशरम, जिसकी कोई हद कोनी। घर में कोई छोटी मोटी चीज ले आऊं ना मैं उसकी मनीता की, भाज के आगी, माँ मन्ना भी दे, मेरी भी बनवा या चीज। ये मैंने गेली सी उसकी झुमकी बनवाई थी, तो गल में घल गई। क्यां का नाम की बनवाऊं? ना गलन के कर, क्यां की नाम की कमाओ सै, गे पीहर तै ल्याओ ने, और वो टिंगर कमाओ ने। छोरा ने इतनी भी ना कहे, अगर तै बाहर कर ले किमे काम का धंधा, हैं, धोरा बैठाई रखेगी, साग कटवा लिया, चूनो सुनवा लिया, आप आले काम उस पर करवाई जा सै। मतलब रगली कड़ी जी, आलू काटण लाग रही, प्याज काटण लाग रहा है सब छोरा। हाँ, वो बराबर उसका काम करेगा रसोई का, घर का झाड़ू पोछा, वो या नौकरी सै सबसे बड़ी। अरे खान में दे देंगे। ना, गिर का तो खूब सै, सुन मेरा कितना बड़ा घर की सै। फिर म्हारे लिए एड़े पर ऐसे मैं ले दूं सूं। जिब्बे तो मन्ने लगा थी, मखा, ये किसका घर तो गरीब है, या पैर ऐसे ऐसे, माँ बाला ले ले पर आवा सै इसने। के कुआं में पड़ूं, नो जाणू, म्हारी ये इज्जत सै, बाहर भीतर जा तो भूंडी लागै सै। या बात भी साची सै। फिर छोरा ने कहो, नुवाई की भी कमा। मैं ना मिलेगा तो मैं कहूंगी। उसने अच्छा समझाइए। हाँ, के बुरा मानू थी, बल्कि दबड़का दिए बेच सकते हैं। हाँ, मन्ने राम मिलेगा ना, मन्ने रोज मिले सै। अच्छा खेचूंगी ना पकड़ के। खून पीवा तेरी माँ का, हैं? हाँ। ठीक सै बेबे, जा सूं मैं। चाय बना ले आऊं? ना, चाय कोनी पींदी। हाँ, तू पी लिए, मैं तो संभालूंगी। एक दूध आली का हिसाब करके आना सै। ठीक सै तो। ठीक सै बाण, अच्छा बाण, राम राम। राम राम बाण। देख्या, आई थी, चाय भी ना पी, बालकां की इतनी टेंशन राखो सै। करे के बेचारी, नूने तै नूने, नूने तै नूने। दो आने कमावे, हाथ में देवे माँ के, तो जी भी करे ल्याण का। नी के ल्या बेचारी। आशु ए, ए मनीता, बेरा ना क्यां में बड़ी रह सै, घर सै गुफा सै बेरा ना, ए मर रहा होगी के? हाँ माँ। हाँ, ए माँ की बच्ची, ले सर सारा दिन या 250 रुपए की मैदा लगा के थोबड़े कै, और उस शीशा के आगे खड़ी रह, घणी सुथरी हो जाएगी। तो माँ के हो गया, नहाई थी, लिपस्टिक टिक्की भी ना लाऊं के? बहू बोटड़िया के ये काम हो सै, तड़के पहली नहा ले, काम पड़ा रह, बुहारी कहीं काढ कोन राखी। देख, टिक्की भी ना लाई तेरे डर तै तो। चार चार लगा टिक्की तो बहुत अच्छी बात है, पर घर का भी किमे कर लिया करो, किते भांडे धरे सै, किते बुहारी ताईं कोन काढ राखी। देखिए माँ, सर पे चढ़ने की तो जरूरत सै कोनी, नौकरनी कोनी मैं इस घर की, कर ले खुद, आई बात समझ में? अच्छा, तो मैं दो दो नै न्यू ल्या री सूं, मैं थारा का काम करूंगी, हैं? तो उस पर करवा ले, मेरे पर ठोड़ा ना जमाया कर, बहुत दिन हो गए। तैं के करेगी? सिर में खड़ा करेगी? हाँ, करूंगी खड़े, बहुत दिन हो गए, इब तो मन्नै सहन करती आणी, इब कोना करूं, आई बात समझ में? कर लो अपना काम। एक तो इस चांच नै बंद राख, तू मेरी सासू कोनी, मैं सूं तेरी सासू। या चांच कदे खोली कोनी ना, जद आज इतने बोलण लाग रहे सो, मेरी कदर कोनी, आई बात समझ में? कदर है तेरी? अच्छे बढ़िया बढ़िया सूट सिमाण लाग रही, अच्छे गिटण नै देण लाग रही, अच्छे श्रृंगार का सामान ल्याण लाग रही। गिटण नै के देवे सै? 3 दिन हो गए, घी खत्म हो रहा घर में, ले दिया। अच्छा, बिना सुरमे के खा सै तू? रहण दे, मिर्चा गेली रोटी खावां, हाँ, साग भी कोनी घर में। चून तो मिला सै ना खाण में। चून मिला है, यो भी शुक्रिया अदा करूं के? ना, सै तो कोन लखन तेरे चून देण के भी करते ही। तो मत दे, आप कमा के खा लूंगी, आई बात समझ में, पर मेरे तै घर का धंधा ना हो, अपना कर ल्यो। क्यां में लाग रही सै? क्यां में लाग रही ना हो चाहे, मेरा भाई प्राइवेट नौकरी करण लग गया। मेरा भाई कर देगा, आती 10 रुपया हाथ पर धरे भी सै, तेरे बटुए टटोली जा सब। ईब लग गया सै मेरा भाई, ईब मन्नै पैसे भी देवेगा और अपने घर तै कपड़ा लत्ता भी ल्याऊंगी, आई बात समझ में? रहण दे भिखारिया की औलाद है, तन्नै उड़ै की चिंता खागी, म्हारी चिंता तो सै कोनी, न्यू तो कोनी सुथरे ढाल रह लूं, अर आड़ै का किमे लोभ कर लूं, उड़ै का किमे काम कर लूं। अच्छा, भाई देगा तो तुम तो जणू अंबानी की औलाद सो, नंगड़ो। क्यां तै चिपट रही भाभी के? और चिपटण ना, मैं किमे चिपटण को सूं अक जोंक सूं? उन तै भूंडी तै तो, कड़े तै आवाज आण लाग रही तेरी। अच्छा, या कौन सुनदी तन्नै बोल दी? रहण दे लक्की, इसके के शर्म सै इस बात की? फालतू ना बोले, मैं जबाड़ी पे मारूंगी राटा। फालतू ए बोलूंगी तो मैं, बहुत सहन कर ली, आई बात समझ में? सारे का चिपटी रहे बुड्ढी, न्यू कोनी एक जगह बैठ जाऊं। हाँ। अच्छा, एक जगह बैठ जाऊं, मैं सुखलाल देखी जाऊं। सुखलाल तो कर ले। पड़ रहे है। फिर तू करवा लिया कर घणी मेरा तेरी भाभी गेली। वो तो रे आके रह रहे, न्यू तो बता दे। सारा घर का काम पड़ा रह सै, और शीशा के खड़ी रह सै। तेरे टाइम में भी न्यूए पड़ा रहा करता यो तो। देख ले लक्की, सारा दिन शीशे के आगे खड़ी रहेगी, उस तै किमे भी ना खबर, मैं 2 मिनट खड़ी हो जाऊं ना, तो भी इसकै आग लाग जा सै। सारे ढूंढ का आगा ले रखा था उसने। किसी भगवान है। हाँ, किसी सूं मैं, हैं? मेरे आगे बुराई, तन्नै बेरा कोनी मैं किसी सूं, तेरे हाड्डां नै खंडा दूंगी, अपनी आप आगी तो। ईब ना सुणूं मैं एक दिन भी, मेरा भाई नौकरी लाग गया, अर क्या दिन का तो वो कोनी, जब वो अपने पां आप होंदा ना, तो इतनी कोना सुणती मैं। अरे एक और सुण, कड़ै भाजै सै, मेरा करे काम ठोसा, थारे पै लूंगी काम। कर तो कर लियो ना, टाल मारियो, झोला ठा के मैं घर नै चली जाऊंगी। बहुत अच्छी बात है, वो दिन कद आवैगा? तेरे बरगी सत्यानाशी नै वो भी ना राखै, 10 दिन में उल्टी आ भी ठा के टंडीरा। है, क्यों गला पाड़ण लाग रही सै? चले जा, कद्दू सा, ना तन्नै तो फोड़ करूंगी गेर के हाड्डा। सारी हाण बहुआं की मेर ली जागा। इन्हें दो टीकड़े के दे दे ताते। निर्भाग सा। घर नै बड़ते शुरू हो जा है। किमे आवै तो आदमी चाह पाणी बूझ लिया कर, टैं, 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 सिर में दर्द भी कोनी होते रे यार। मेरा सिर में दर्द हो रहा है, ज्याए तो तेरे ती बताण लाग रही हूँ। ये छोटनी का माँ नै जीना हराम कर रख्या है। इब के हो गया? हो गया के, सारी हाण उन्नै तासी जा है। अशोक काम कोनी करता तो वो भी गलती उसे की। तो अशोक तै यार मन्नै बात करी थी, ठीक है, मन्नै उसतै समझा दिया ढंग तै, मैं तन्नै सरकारी नहीं मिले, इतना प्राइवेट कर ले। मखा नौकरी तो करनी पड़ेगी माँ, बिना नौकरी काम चलेगा भाई? माँ का माँ तन्नै बेरा है, बचपन तै आदत सै, हम छोटे छोटे जब भी करया करती माँ तो, माँ तू लाग जाएगा तो भी कहेगी, नहीं लागा तो भी कहेगी, मैं इतना प्राइवेट कर ले। आज आशु नरी रोई है, माँ नै किरा के कही है उस तई। अर मैं किमे काम कै हाथ लगाऊंगी ना, मेरे ती तो हटा दे है अर उसनै लगा दे है। अर फिर ठाडे में दाव करूं तो फिर उसनै और तासा है। यार माँ का बेरा ना कद समझ में आवैगी यार, न्यू सोचनी चाहिए यार माँ नै भी कि दो बहू सै तेरे, बड़ी भी सी तेरे खातर, छोटी भी सी। और फिर मिलजुल के हमनै रहना है तो इसकी दिक्कत के है? और फिर तो एक बात और भी तो है यार मनीता, देख तन्नै सारा सुख दे के रख्या है, पीछे भी थारे घर नै मौज थी सब कहीं की यार, उसको तो के है बेचारी का यार, न्यू बता। वो चीज मैं समझू हूँ, पर दो बात इतनी करे है, खाण पीण तै लगा ले, चाहे क्यां तै लगा ले, और दिन कान्हा के लेके आई तो मेरे ले आई, उसके कोनी ले आई, बोल्या तेरे घर तै कोनी ल्यांदी। आखर में भुला चुपला के ना मन्ने दिए हैं, मका बेबे तू पहर ले इनने। हाँ, तो सही करया तने, यही चीज मैं कहंदा ही कि दे देती उसने। दे दिए थे वो तो मन्ने, पर इतनी है ना, च्यां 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 अच्छी कोनी होंदी। खाण में भी वा काल बेचारी वो थोड़ा वो टिंडी का घी टेक लिया होगा फालतू। वो भी आगे तै ठा ली। बोल्या, तेरा घणा बटबड़ा है के, क्यां खातर खावै सै तू, तेरे तै सुक्के टिक्कड़ कोनी घटे, जाके तेरा लोग कमावैं, बता किमे बात सै यार। यार देख, मैं कहूंगा ना माँ ने, तो माँ का बन जाएगा मुंह। ये तो बैठ के समझा दे आराम तै। मैं उसने किमे कहूंगी ना, फिर वा मेरे ही सिर पर चढ़ै है। और तेरा तो कहना मान भी लेगी, तेरे आगे तो किमे बोलदी भी कोनी वा। तड़के खामखा ने नुकसान हो जाए किमे घर में, या सौ उल्टी सीधी सोच जाएगा, घणा परेशान रहन लग गया। ना, ना, इसी बात ना करे यार, किमे कोन सोचै वो। किमे कोन सोचै? बहुत समझदार है छोरा इस चीज में वो यार। समझदारी के करेगी, 24 घंटे कळ्या के अच्छी हो है। Our new कहा करें, राड़ जिस घर में रहन लाग जा, उसकी सुख शांति तो वैसे ही भंग हो जा है। तू सारी चीज छोड़, माँ ने तो मैं ढंग से समझा दूंगा बिठा के। देख, अंधेरा होण ने आ गया, जा दो टूक बना ले अपना जाके। बनाऊं सूं, समझा देगा तो ठीक रहेगा। भीतर सै के माँ? हाँ, जा रही है बाहर ने। आ जाए है कोई ना, अड़े लेट रहा हूँ मैं, आ जाएगी जब बात करांगे। हे भगवान, दुनिया का भी करड़ा काम होया सै, कित्ते जा लियो, रोला ही माचदा पावै सै, राजी खुशी तो कोई कोनी। देखूं सूं के करां सैं, हे भगवान। ओहो, या देहली भी ठीक को कर बांधा ने, टिंगर भी। के करण लग रहा है रे? माँ। तमने सारा दिन इन फोन फानां तै फुर्सत कोनी भाई, करड़ा काम हो रहा सै। इब तो आया था मैं ऑफिस तै। भाई, तन्ने तो कोई मतलब कोनी, ना घर तै लेणा देणा, ना माँ तै लेणा देणा। के बेरा किसा स्वभाव सै तेरा तो, नौकरी लग गया पाछे बदल्या बदल्या सा रही जा सै। दो घड़ी बैठ के किमे पूछणी घर की, के चाल रह्या सै, के ना। घर का तो मन्ने बेरा रहा माँ सारा, मन्ने नू बता, तो इसे क्यों बोड़िया के पीछे पड़ी रहा करे? हाँ रे बेटा, ये बात तू कह सै, मैं तो किसे ने किमे ना कहंदी, टूक खाऊं सूं अर अपना गुजारा करूं सूं। माँ, मैं छोटा तै बड़ा तन्ने करया हूँ, अर तेरी औलाद सूं मैं, पड़ोसियां ने बड़ा कोनी करया। मन्ने बेरा मेरी माँ के कर सके, के नहीं कर सके है, किसा स्वभाव है, किसा नहीं है। बेरा सै न बेटा तन्ने, देख ले, तो मैं जम्मा भी किमे ना कहूँ किसे ने भी। अर अपना बस न्यू सोची जा, ये सुथरे ढाल रह लें, एक आधी बात कहनी भी पड़ जा सै छोटी मोटी घर में, माँ, तो के जुल्म हो गया बेटा? देख, बोलना में तो किसे ने कोन जितण दे, ठीक है, मन्ने बेरा इस बात का, पर मेरी बात पर थोड़ा ध्यान दे। मन्ने एक चीज बता, ठीक सै म्हारे भाण कोनी, जब म्हारे भाण होती अर मैं नौकरी नहीं लग गया होता, अपना ब्योंत नहीं होता, अर वा किसी और के घर में जाती अर उसके गैल अगर ये काम होते, तो के बीतती अपने ऊपर? अच्छा, न्यू क्यूकर होंदी? आपां देखां अर लाग्या लुग्या नौकरी, अपणा छोरी होंदी तो आपां के न्यू धक्का देवां रे? तो माँ, नौकरी कौन लाग रहा? तेरा बेटा ही कोन लाग रहा नौकरी भी, वो कोई पड़ोसिया का बेटा नहीं है। अरे तो उसे ना रोऊं सूं। हाँ, तो क्यों पीछे पड़ रही है? हो जाएगी नौकरी भी। बेटा, कद हो जाएगी? कद छोड़ी थी इसने पढ़ाई, कितना पढ़ा लिखा दिया। मेरी बात सुन। 10 रुपया ट्यूशन भी कोन लगावे। अरे माँ, एक बात बता, अगला बेरा किस चीज पे फोकस कर रहा था? बस सिर्फ सरकारी नौकरी, सरकारी नौकरी, सरकारी नौकरी। अरे गलत वो भी कोनी, इतना पढ़ाया लिखाया है भाई, मन्ने इतना रुपया लगाया है, क्यां तर लगाया है, इसे मारी की सरकारी नौकरी मिल जा। अरे बेटा, सरकारी नौकरी ना मिले तो कमा के तो खाणा पड़या ही करे सै। माँ, या बात मन्ने समझा दी, उस तै बिठा के प्राइवेट नौकरी कह दी, वो बोला ठीक सै भाई, जब तक मन्ने सरकारी नहीं मिलेगी, मैं प्राइवेट कर लूंगा, तू लगवा दे मन्ने। तो उसकी बात भी करी है, इतना वो नहीं करा कि उथल पुथल सब किमे, बहू दोनों बराबर है तेरे खातर। नू कोनी कि उसके घर ने किमे कोनी, वा गरीब है, तो उस तै तू लड़ाई करण लाग जा, उसने बैठण नहीं दे, 24 घंटे लागी रहे वा काम धंधा का। अच्छा, इसका मतलब तो तन्ने भी मैं भूंडी लागूं सूं, मेरे में सारी कमी आ गई है। अरे मेरी माँ, भूंडी लागण की बात कोनी, मैं तो नू कहूँ कि अच्छी है और अच्छी बन जा, के दिक्कत है बता? अच्छी बणन में कसर के सै? मैं तो इन्ने किमे भी कोन कहंदी, किमे खाओ, किमे पहरो, किमे ओढ़ो, आपे ल्या ल्या के ना सामान देण लाग रही, और फिर भी सिर में खड़ा करेंगी तो भाई करेंगी। और रही बात, तू न्यू बता, तेरे तै ये बात किसने कही सै भाई, अक मैं किमे कहूँ सूं? मेरे तै तो किसे ने कोनी कही माँ, लेकिन मन्ने एक बात बता, तै नू कहना अपना आप ल्या के देण लाग रही, सब किमे करण लाग रही, टूम लेके आई थी मनीता खातर, ल्याई थी ना? हाँ, ल्याई थी। उसके खातर क्यों कोन ल्याई? अच्छा, उस खातर इतनी भारी भारी चीज ल्या दूं? क्यों, वा बहू कोन तेरी? बहू क्यां में सै वा, बहू होई तो किमे करे घर का धंधा करके वा। अरे माँ, वा तो करे। फिर वो टिंगर करे जिब्बे तेरे हम कमाई तेरी थी। कौन करे है सब किमे? तू करे सै, तो तेरी ये बहू की चीज आऊंगी। तो माँ, मेरी कमाई किसी अलग थोड़ी है। ये मेरी कमाई तो तै भी रोटी खाती होगी घर में, तै भी बरतती होगी रुपये, कोन बरतती? अच्छा, तो न्यू कहना चाहो सै कि मैं भी रोटी नहीं खाऊं, मैं मर जाऊं के? न्यू जानना था के मन्ने? बता, मेरे भी टूक गिणवा दिए, सत्यानाशी, इसी औलाद होया करे। हाँ, मेरे टूकां का रोला सै, मैं तो रोटी खाण की टाल कर दूंगी। किते आश्रम में धक्का दिया हो मन्ने। बस, होगी शुरू माँ। कद्दे भी ढंग तै बात कर लो, कद्दे भी कोई बात समझा लो, रोण लाग जा है। ना रोवे। बेरा ए सै, न्यूए और जोड़ करे। मन्ने पहले बेरा होता ना, अक इसे लिकड़ेगी औलाद, होंदी ए गूठा दे दूं और बिना औलाद रह जांदी मैं तो। बता, इसे जाणे सै, रहण ते आज मर जा। बेटे भी न्यू चाहवेंगे तो बहू तो चाहेगी। बता, कोई ऊपर तै पड़ जा, के जिंदगी रह। इन्हें तो बस भाड़े तै मतलब सै, कितना किराया आई जागा। बता, कित प्लाटां में खसमाना करे सै, देखिए, खूं खूं। अरे, किधर गया था तू? काकी, उरे था मैं तो। मुंह लटकाई हांड्या करे, किमे कमाया भी करे। काकी, कोशिश तो घणी करूँ हूँ, फिर नौकरी मिलती ही कोनी। फार्म भरया करे डी ग्रुप के, निरे लिकड़ रहे सैं, फिर तेरी नीत कोनी। काकी, नीत क्यां तै कोनी, ठीक सारे फार्म भर राखे हैं। ना, तन्ने के फार्म भर राखे हैं, तन्ने किमे कोनी कर राख्या। किमे क्यों कोनी कर राख्या काकी, तू भी मेरी माँ की ढाल, तू भी किसी बात करण लग गई। बात कोनी, निरे इस बालकां में इसे हम बैठे सैं, अक तेरे कमाण नै नीत ए कोनी। ना काकी, मैं तो किसे बालकां में बैठता ए कोनी। देखूं ना, जिस दिन तू परचूनी आली दुकान पे बैठा पाऊं उन बालकां धोरे, तू दांत पाड़ता अर परचूनी की दुकान पे सिगरेट पींदा, हैं, खड़खड़ी मारा, अर इब तू इसा कर राख्या मुंह, आज जणू बेरा ना कितने दिन का बीमार सै। काकी, मन्ने तो कदे सिगरेट मुंह के ना लगाई, मैं पेट भराई की रोटी ना खाता, अर तू इसी इसी बात करे है। अरे, मैंने देखी थी, तेरी माँ ने दिखाण खातर, तेरी माँ भी कोनी मान रही या बात है। मेरे पे तो चोखा फोन था, और तेरी फोटो खींच राखी सै, अर कह तो मैं घर ने जाके दिखाऊं। ना काकी, वा न्यू बात ना थी वा, वो दूसरा छोरा सिगरेट चासकी ने, अर उसका बाबू आ गया, वो मेरे ने पकड़ा दी। तेरा मुंह तो लाग रही सै, अर घर ने चाल दिखाऊंगी। अब वा तेरी माँ तो इतनी दुखी हो रही, नूने वा बहू हो रही, कमाओ ने धमाओ ने, अर बड़ना सै ने, वो इतना दुखी हो रहा, अर तेरी नीत ए कोनी। फिर काकी के बात होगी, मेरा भाई है, फिर कमा लिया है तो सही है। भाई बरोबरिया सै, ठीक, तड़का कोई इतनी भी चीज कोनी लेण दे, न्यू कह दे इसका हाड पाट रहा है, कमाओ क्यों नहीं हो? तो काकी सारी उम्र न्यू चलेगा के? कदे न कदे सारी उम्र की बात कोनी होंदी भाई, भाई भाई हो सै, कोई माँ बाप थोड़ी ना तन्ने कमा के खुआ देगा, वो बरोबरिया सै। बात तो तू भी ठीक है, फिर के करूँ? मेरे कन दिहाड़ी मजदूरी होवे कोनी, अर नौकरी मन्ने किते मिलती कोनी। तो तू इब ठाली रहेगा, इसका मतलब यो ऐसा है? ना काकी, ठाली तो के रहूंगा। और काल परसों तेरी माँ भी लाग रही थी बड़बड़ करण ने। मैं कहा, उसने क्यों छोटी मोटा सामान लिया के दूं, फलान लूं, मैं क्यों सिर पर धरे सै, लियाया ना करे। काकी, ठीक सै बस। हाँ, और कमा ले, ठीक सै, घणी दाना की फैक्ट्री रही, और सारे बालक जा सैं। ये कानां में बाली पहर ली, ये कित तै आगी? कमाण नै नीत कोनी, अपना हो रहा सै टेंट पेंट, महंगा आली चप्पल पहर रहा सै, जा भाज जा। काकी, न्यू भजाओ भी क्यां तै, भाज जा। ना, वो के सुहाली दूंगी तने। बता, कमावन धमावन, हांडा जुल्फां में तेल लगाई। देख स्याणा, मेरी बात सुन ले, प्राइवेट नौकरी आप करो कोन्या, अर सरकारी मिले कोनी। अर इस चक्कर में है ना, मैं अड़ै नौकरां की ढाल धंधा पिट पिट के नै जमा सूखती आण लाग रही सूं। मैं मेरे घर नै जाऊंगी बस, हो रही है। इब इसा किसने के कह दिया तेरे ताईं? किसने के कह दिया? तेरी माँ जीण कोनी देती। मैं सारा काम करूँ, मैं हाथ कोनी लाण देऊँ, पर ये जमा बर्दाश्त मेरे तै कोनी होगा 1% भी। के तू समझा दे, जे ना समझे ना, तो मैं मेरे घर नै चली जाऊंगी, इसतै तो अच्छा। तू रोवे क्यों है? तन्ने ठीक रोऊं सूं, मेरे माँ बाप ने न्यू ब्याही थी के गरीब सां, इसका मतलब न्यू थोड़ी है काम भी करूंगी, मैं मार भी खाऊंगी, इनकी डांट भी सुनूंगी। तन्ने न्यू बेरा हाँ, माँ किसी की ना माने। ना माने तो मैं कोनी सुनूं, मेरे माँ बाप तो बैठे हैं, कम तै कम गरीब सैं तो क्या हो गया? देख स्याणी, ये तो सहन करना पड़ेगा। मेरे तो सहन कोनी हो, तो सीधी सी बात सै। तेरे तो सहन कोनी होवे, सहन तो मेरे ते भी कोनी होवे। इब थोड़ी बार पहला बारी कोन काढी मन्ने, नाक ही लिकड़ी थी, बस उसे बात पे जूत बजा दिया। बारी कोन काढे, न्यू कोन करे, शीशा आगे खड़ी रहे। मेरी जिंदगी कोनी के, तैयार भी कोनी हूँ के मैं? दाऊं तैयार हो सके है, कुण नाटे है तने? फिर इब तो बस एक बात कहूँ तने मैं, रुक, कोई ना कोई काम बनेगा। रहन दे, किमे काम कोनी बने, मन्ने बता दी सै ना कि मैं खा पी के मैं मर जाऊंगी, तो तू किमे ना कहूंगा तो। तेरा दिमाग खराब हो रहा है। तो इन्हें के तू समझा दे, जे ना समझाए जाओ तो मैं मेरे घर क्यां ने बुला लूंगी। कोई बुलाने की जरूरत ना है। रहन दे, तेरे तो शर्म सै कोनी, तन्ने तो धंधा पीटना कोनी, मैं करूँ सूं, ऊपर तै इनकी सुनूं, कड़वे बोल सुनूं, क्यों? तू जा। जा रही सूं, बता दिया है कि तो मैं मेरे घर ने चली जाऊंगी, नहीं ना समझा दिया, आज बता दिया, हाँ। बस, इसकी बेचारी की क्या गलती है, या भी ठीक कहवे है। अरे इब तो वो टेम आ गया, पहले तो माँ माँ कह्या करदी, अरे इब तो अड़ोसी पड़ोसी भी ताने मारण लग गए। अक भाई के टुकड़े पे कितने दिन पलेगा। बाकी अशोक, तन्नै कोई ना कोई राह करणा पड़ेगा। अर राह और है भी के तेरे धोरै, मरण तै आगै कोई राह ना है। इब तो अपणा बखत बिचार ले, सही रहेगा। आ जा ना, लिकड़िया, तू भी 3 घंटे लगाओगी, इतना कुणसा लिकड़िया होगा? चलो। और अशोक। हाँ भाभी। कित जाओ थाम ठा के बैग? किते तो जावांगे, इस घर में रहण का के फायदा है? के मतलब है किते जावांगे? मतलब के था मनीता, ठीक कहवै है तेरा देवर। के करांगे हम इस घर में जब इज्जत ही कोनी तो? पागल हो रहे हो के थाम? मन्नै दे यो बैग। के बात सै? देख, ये बता, न्यू कहै किते तो जावांगे, कित जाओगे भाई? तो ठीक कहवै हां, माँ नै पैसां तै प्यार सै बस। बावली बात नहीं करया करे। ना ना ताऊ जी, ये बर्दाश्त कोनी होवे। कहते क्यों? मन्नै दे। किते कोनी जाणा। हमने किते जाके ना कमा के खा लेने दो भाई, बस ठीक सै, कोई बात कोनी। तो कमाई भी हो जाएगी, नौकरी मिल जाएगी, करवा दिया तेरा, और क्या करेगा? बस माँ नै तो न्यू दिखै है ना, मन्नै नौकरी मिले अर थारे टुकड़्यां पलना है। बावली बात नहीं करया करदे, थारे टुकड़्यां पलना है। मैं भी भाई सूं तेरा, कोई दुश्मन थोड़ी हूँ। एक बात बता, मान ले जे इसनै नौकरी ना मिल रही होंदी अर तू नौकरी लाग रहा होंदा, तो के हमनै भी घर तै लिकड़न द्यो थाम? तो भाभी, आप ना, ना, इस बात का जवाब दे पहले, के कहे? ठीक है, हाँ, इस बात नै हम समझां हां, लेकिन माँ कोनी समझदी। हम तो, हमने क्यों काढां थे, तम तो म्हारे भगवान सो, तमने इतना कर दिया म्हारे खातर। किसका कर दिया? पागल हो रहा है के? घर परिवार में ये बात होया करे हैं? हाँ। हैं? सही कह। और माँ का तो बूढ़ा दिमाग हो रहा है, बता, बोलण दे। यार, मैं तो न्यू सोचा करता कि तू समझदार है, समझदारी आले काम करेगा, तैं तो बेवकूफ आले काम करण लग गया। भाई विक्की, मन्नै समझदारी में कुण सी कसर छोड़ दी? अर मैं तो जमा हार लिया। माँ नै तो गली में, रिश्तेदारां में, ठीक, कोई इसा ना छोड़ राख्या जिसकै आगै बेइज्जती ना कर राखी। अक यो निठल्ला सै, के मना कर सकै। देख, मेरी बात सुण, अर ठंडा दिमाग तै सोच, न्यू नहीं जाया करते घर छोड़ के नै। हाँ, और किस ढाल जाएगा? घर छोड़ के? ये जाऊं सूं माँ देखण नै, ये तो ठीक है टाइम पर आगी मैं, ना तो घर तै लिकड़ जा, बेरा भी ना पाटै अर कड़ै गए। तो के हाना खाली होता, लिकड़ जा तो, अच्छा दोफार में बेरा पाट जा भाई सुई का। देख लिया बेबे, घर छोड़ के जावां हां, माँ कै यो भी दुख कोन्या, के इज्जत सै फिर म्हारी? आए माँ, किसी बात करै है तू? कोई तो न्यू सोचै है अक भाई भाई मिल के रहवैं, अर ये भाई भाई मिल के रहवैं हैं, तो तेरे न्यू हो रही है के न्यारे पाटैं। बेटी, इसनै न्यू कोनी बेरा, नून की थैली कै रुपयां की आवै सै। माँ, तैं मन्नै न्यू बता दे एक बार, नून की थैली लाके तन्नै के करणा है? तेरे घर में नून कोनी, चीनी कोनी, सामान कोनी के खाण पीण का, या भूखी मरण लाग रही है। अरे, तैं कमाई जागा के? तो मैं कमाई जाऊंगा, डांगर थोड़ी हूं मैं फिर, मैं भी आदमी हूं, के बात होगी? इंसान ए कमाया करे, अर मजबूरी होया करे आदमी की, इसकी मजबूरी है, कोनी मिलण लाग रही नौकरी, कोई बात कोनी। तैं तो ले राशन पाणी लेके सिर पर चढ़ गई, बेटा के करेगा बेटा? मैं रोज आऊं घर, मैं रोज देखूं तमाशा, मैं चल कोई बात कोनी, माँ है समझदार है, कर लेगी आराम तै, मैं कोई बात कोनी, आदत सै। पर नहीं, तन्नै तो आदत पड़ गई, ले है इसके पीछे पड़ जा, ले है छोरां नै कहण लाग जा, क्यों भाई, के मतलब बणा है? क्यों तू? भाई, काल मैं ही बाहर तै आया ना, जब भाभी कै चिबड़ रही थी माँ, शीशा आगै खड़ी रह, शीशा आगै खड़ी रह। सवेरे तै लेके रात तक न्यू कोनी बेरा इसका सोवै भी है कि नहीं भी सोवै है, कौन के कर रहा, कौन नहीं कर रहा, तमनै किम्मे नहीं बेरा। या सवेरे लाग के रात तक लागी रह डांगर की ढाल, ना इसनै काम करण देती, ना मन्नै किमे काम करण देती, अर तन्नै तो कोई मतलब ए कोनी काम करण का, फिर भी इनके पीछे पड़ी रह, के मतलब बणा रही? ना, अर एक बात बता माँ, बुढ़ापा में के चाहिए हो है? दो रोटी अर बहू सुथरी ढाल सेवा कर दे, तेरा वाया जन्मा हो रही। तेरे बढ़िया पैर दब जा टाइम पे, बढ़िया तन्नै गरम गरम रोटी मिल जा, बढ़िया तेरा हलवा बन जा, बढ़िया चूरमा मिल जा है, उसके बाद भी तो इनके पीछे पड़ी रहे। सोच के देख, मन्नै उस दिन भी कही थी, जै तेरे छोरी होती तो के करती, अगर उसके गैल या बणती तो रह लेती के न्यू? रहण दो ताऊ जी, क्यों कलेश करो घर में म्हारे कारण? भाई। सारा हम चले ये करवा रहे सैं मेरी जान। रुक जा, ए माँ। समझ में ना आंदा। डट जा, ये बिघन करवा रहे हैं ना, तो इनके गैल हम भी लिकड़ां हां, तू ए रह लिए। हाँ, ठीक सै, छोड़ियो करे उरै अकेली, तेरा बिघन खत्म हो जाएगा। चल भाई। भाई ना। बेटा, तम किड़ जाओगे? कड़ै जावां और के करां, मर जावां हम? लिकड़ जाण दे ना, कमा के खाणा सीख लेंगे। देख माँ, क्यों तेरी शर्म बाज रही है? मैं तन्नै कहूँ, तम कोई भी ना कमाओ, चाहे उरै बैठ के खा लो, मेरे अंदर है इतनी ताकत, गोड्डे कोनी टूटे मेरे इबे, मैं खवा दूंगा सबनै, पर घर में सुख शांति रखो। माँ, ये दोनों एक के पेट के जामे होड़े होंगे। इसा काम कर रखा है, जणू इसनै किते ठा के ल्याई थी। इतना भेदभाव क्यों? बेटा, मैं तो न्यू जाणू सूं, यो भी दो आने ल्यावै, अर एकला तू ए तो कमावै सै। तड़कै मर जाएगी माँ, तड़कै हार्ट अटैक हो जाएगा, उन दो आने नै कोई और बरतेगा, जिंदगी सुख तै काट ले, इन रुपयां में किम्मे कोनी धरया। सब तै बड़ा सुख के है गृहस्थी का, परिवार में सुख शांति। रुपयां का के, ये तो आणी जाणी चीज है। कोई बात कोनी, छोड़, मेरी भी नौकरी छूट जाएगी, टेंशन ना ले तू, मैं भी छोड़ दूं। फिर आराम तै रह लिए, ठीक है? ठीक है सर, माँ का कोनी समझ में आवे, हम चले जावांगे इससे तो अच्छा। भाई। सारे जावांगे। हम घर ना। चलो, सारे चलेंगे, आ जाओ। तू कित जागा? अर बेटा, मेरा आगी समझ में, बस मेरी बुद्धि भ्रष्ट हो रही थी, तमने किसे ने कित्ते नहीं जाणा। आगे तै कोए सा बाळक ने किम्मे नहीं कहूंगी, ना बहुआं ने कहूंगी, अर ना तमने किम्मे कहूंगी। बस, मैं तो इस मोह माया में इसी फंस गई थी। हाँ, घणे सारे रुपये ल्याऊं अर गड्डी बणा बणा के धरी जाऊं। माँ। ना माँ, कोई बात ना, तू चाहवे है ना कि हम बाहर जाके कमाणा सीखां, तो चले जावांगे। ना। एक मिनट, मन्ने नू बता माँ एक बार, तेरे धोरे बाळक नहीं रहंगे, कमाए जाओगे, के फायदा उस कमाई का? हाँ बेटा, मेरे इब दिमाग में आई सै या, मन्ने पट्टी बांध राखी थी आंख्यां पर, बस। आगी ना समझ में, शाबाश बुड्ढी। डट जागा, के बोलण लाग रहा है? माँ सै तेरी बुड्ढी। और सुण माँ, नौकरी का थी ना तै, इस तै बिठा के समझाई थी ना, इन्ने जद कह दी थी मेरे तै कि भाई कोई बात कोनी, सरकारी ना मिले, मैं प्राइवेट कर लूंगा। इसकी बात करी और इसकी नौकरी की ब्याह हो ली है। भाई, साची बात कर ली के नौकरी की तन्ने? अरे साची बात कर ली, और मैं तो आज बताता, आके देख्या मुंह हाथ धोया था, इतने में तो तेरा अलग ही वो हो रहा था यार। तो के करूं भाई, बस माँ कहण का हक सै, लेकिन हिसाब सर की इतनी भी ना कहा कर किसे ताईं। बस बेटा, होगी गलती, कह दी ना, आगे तै मेरे बाळकां ने खूब लाड प्यार तै राखूंगी, कोई इसी हरकत ना करूं जिसतै मेरे बाळक दुखी हो मेरे तै। चल कोई ना, मारो। चुप कर ले, नहीं रोए जाएगी माँ, ले चल। क्यों भुंडा भुंडा करे माँ? आजा। चल, आजा बेटा।